तो हेलो फ्रेंड, रउआ सब कैसन बानी। रउआ सबके स्वागत बा हमरा ये वीडियो में। और रउआ सब ढेर सारा प्यार दी और दुलार दी। और देखी ई रहल हमार छोटा सा किचन। और किचन में हम रखले बनी सब्जी। तो देखी जान सब्जी हमार कैसन बाटे। ई रहल धनिया और लहसुन के पत्ता, और ई रहल गोभी हमार, और ई रहल हरा मिर्च। और यहाँ रखले बनी हम सेम खरीद के लाइल बनी 250 ग्राम उ सेम बा। और यहाँ लाइल बनी नौका आलू, तो एकदम 1 केजी लाइल बनी। एकदम अच्छा लागेला, अभी नया नया निकलता। और यहाँ रहल पुरनका आलू, और यहाँ रहलन पुरनका प्याज। और ये सब नया नया ठंड के वैरायटी सब्जी बा। एकदम यहाँ बैगन बा, यहाँ मूली बा, यही में एगो बेलना भी बा। तो यही में एकरो के एडजस्ट कर देले बानी। और ये रहल हमार बोरा में के चावल। और ये देखी सब कितना सुंदर बा। और ये वीडियो के देखी ढेर सारा प्यार दुलार दी लो वालो। तब तक के लिए बाय।